ते कहला पर मते बुझिना कोन पाई मनीष को जगह फसे रखे जाने अरे मु निजे किछि बुझी पारुनी ए हां देखलो मु तुमको बारंबार हाथ जोड़ी नेवरा होछि तुम जीवा पटे एमती अटकावनी कहछि मते जीवा को दियो आ तम सोचमन रहो बुझी नहीं नहीं हां मु तुमको एमती जीवारे देबिनी जीवा को दबनी हां अरे कोन पे एमती जीवा को दबनी जी हेले ए बीर तमे जे पर्यंत मते भला पाइबनी ना अच्छा अच्छा मु तुमको एमती हैरान करथिबी ए कथा जे पर्यंत मु तुमको भल न पाइबी सेमते मते हरान कर चलथिबो देखिबा केबे तुम मते हरान करूछ केबे कर करबी हां देखिबा ए हां पाखकु जाय के बुझेय को पड़िबो मु तुमको कोन कहबी जानि छ मु तुमको ना भला पाउची अरे प्रेमर भूतुणी तमे सिना भला पाउछ भला पचले मु तुम केबे भला पाबी विदेशी भाई अरे कोन है ए तमे कोन कहलो अरे मु किछि करनी लो तमे किछि भी करेनी मु किछि भी करनी कोन किछि आम पाक ठेली देल जी हां हां से तले पड़ी जाई देखो मो ओ तले पड़ी जायछंती हां अरे तले जदी पड़ी जायछंती ताके तब उठे दिया लो चले उठेबो मु उठेबी हां नाइ लो तमे उठे दियो देखो मो हां तांकर कोन हे जाई ना तुमको जमारे भी छाड़ीबनी असुविधा ताके किछि असुविधा ताके उठे तमे देखलो कोन असुविधा अछि चले उठेबो नाइ लो डर मारुची लो डरे मारुची हेले कोन पे ठेले बीर मु ठेले देछिलो चले उठेबो नाइ लो देखो मो डर डरे मारुची इमा तमे जने पो पिला हेले कोन पे डरुचो अरे पोपले कोन डर तो मारुची मते मु तमिति कहूछ कर जाय कि तमे उठे दिया लो जीवनी ताहली मु जीविनी कहूछि ए गुली गुलिया मते लो गुली गुली चलो जीवा नाइ लो जीवनी मु ताहली जीविनी लो असम साबण अरे साबण अरे तुमरा किछि भी असुविधा हेने त ए हां तमे जेते जोरे धक्का देइछ ना हेलो मो मुंड मो हाथ गोड़ा सब खंडिया जाइछि अरे खंडे खबर निहाती बार होथिबो न काहे कि ना मु तुमको जोसर ठेली दे बछि ठेली दिछि बोली तमर खंडे खबर हेथिबो जा भी हे जाछि ना सेति मते क्षमा कर दिया लो नहीं नहीं हां मु तुमको क्षमा करि पारिबिनी
ଆରେ କ୍ଷମା କରିପାରିବନି କ'ଣ ପାଇଁ କ୍ଷମା କରିପାରିବନି? ଦେଖ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି କହୁଛି ଆଉ ତୁମେ କ୍ଷମା କରିପାରିବନି ମୋତେ? କହିଲି ପରା ହଁ ମତେ ବହୁତ ଜୋରେ କଷ୍ଟ ହଉଛି। କଷ୍ଟ ତ ହେଉଥିବ ଲୋ। ସେ ଭଗବାନ ମଣିଷ କେଉଁ ଜାଗାକୁ ଖସିଗଲା କେଜାଣି? ଇଏ ତ ମୋ ପଛରେ ଲାଗିଛି। ସେ କ'ଣ କହୁଛି? ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ, ମାନେ ଉଭୟ ପରସ୍ପରକୁ ଭଲ ପାଇବା କଥା କହୁଛି ନିଶ୍ଚୟ। ହଁ ସେ ଯେତେବେଳେ ଭଲ ପାଇବା କଥା କହିଦେଲାଣି ଏନେ ମୁଁ ମଧ୍ୟ କହିକି ଦେଖେ। ଆରେ ଶ୍ରାବଣୀ ତୁମେ ଯେତିକି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ମୁଁ ମଧ୍ୟ ସେତିକି ମୋତେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି କହିକି ଦେଖେ କ'ଣଟା ହେଉଛି। ଶ୍ରାବଣୀ ଏନେ ମୋ ପଛପଟେ ତୁମେ କ'ଣ କରୁଥିଲ? ଦେଖୁଥିଲି ଯେ ଏଇଠି ଅଚନା ଚାଲି ଯାଇଛ ବୋଲି। ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଇପାରିବିନି। ହେଲେ କହିବି ଭଲ ପାଇବା ଗୋଟେ ଏମିତି ଜିନିଷ ଜଣଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ ନେଇପାରେ ଆଉ ଜଣଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚାଇ ପାରେ। ସେଥିପାଇଁ ତୁମକୁ କହୁଛି ଏଇନେ ତୁମେ କିଛି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତୁମେ କହୁଥିଲ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଏନେ କହୁଛି ତୁମେ ଯେତିକି ମାତ୍ରାରେ ଭଲ ପାଉଛ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ସେତିକି ମାତ୍ରାରେ ଭଲ ପାଇସାରିଛି। କଣ କହିଲା? ହଁ ଲୋ, ତମେ ବି ମତେ ସେତିକି ଭଲ ପାଉଛ? ସେତିକି ମୋତେ ଭଲ ପାଉଛି। ଏଇ ଦେଖୁନ, ହଁ ଏଇ ତମ ଭଲ ପାଇବା କଥା ଶୁଣି ନା। ଆରେ କ'ଣ ହେଇଛି? ଏଇ ମୋ ମୁଣ୍ଡରେ, ହଁ ଏଇ ମୋ ହାତରେ ଯେତେ ସବୁ ଖଣ୍ଡିଆ ଥିଲା ନା, ହଁ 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 ସେ ସବୁ ଏବେ ଆରେ କ'ଣ ହେଲା? ସେ ସବୁ ଏବେ ନା କ'ଣ ହେଇଛି? ଭଲ ହେଇଯାଇଛି। ହେ ଭଗବାନ, ଏମିତି ମୁଁ କ'ଣ ପଦଟି କହିଦେଲି ବୋଲି ଯେତେ ବି ତୁମର ଖଣ୍ଡିଆ ଖବର ଥିଲା ନା ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭଲ ହେଇଯାଇଛି। ସତରେ ଭଲ ହେଇଯାଇଛି। ବୋଧେ ଔଷଧ ଖାଇବା ପଡ଼ିବନି ତ? ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, ଏମିତି କଥା। ଠିକ୍ ଅଛି ହେଲା, ଆମେ ଏନେ ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଜନ୍ମ ଜନ୍ମ ସାଥି ହେଇକି ରହିବା। ହେଲେ ପାଖକୁ ଆସ, ଏନେ ମୁଁ କିଛି ଗୋଟେ କହି ଆମେ ନିଜ ନିଜ ଜାଗା ଆମେ ଚାଲିଯିବା, ବୁଝିହେଲା? ହେଲେ ପାଖକୁ ଆସ। ଶ୍ରାବଣୀ ଲୋ, ଫୁଲ ପାଖରେ ଭ୍ରମର ଥିଲା, ଚୋରା ପିରତି ଖୋଜୁତ ଥିଲା। ଶ୍ରାବଣୀ ଲୋ, ଫୁଲ ପାଖରେ ଭ୍ରମର ଥିଲା, ଚୋରା ପିରତି ଖୋଜୁତ ଥିଲା। ଫୁଲ ପାଖରେ ଭ୍ରମର ଥିଲା, ଚୋରା ପିରତି ଖୋଜୁତ ଥିଲା। ଭ୍ରମର ତାକୁ କରି ଲାଗିଲା, ଫୁଲରେ ବସି ପିରତି ଫୁଲ ମଧୁ ବସିଲା। ଚୁପି ଚୁପ୍ରେ ମହିଳା ମନ ମିଶିଗଲା। ଓ ଚୁପି ଚୁପି ପ୍ରେମ ହେଲା, ମନ ମିଶିଗଲା। ଶ୍ରାବଣୀ, ଏବେ ଲାଗୁଛ କ'ଣ ତୁମର? ଏଇ ହଁ, ନୂଆ ନୂଆ ପ୍ରେମ ଭାରି ଲାଜ ଲାଗୁଛି। ନୂଆ ନୂଆ ପ୍ରେମ ଭଲ ଲାଗେ ମଣୁଛି। ଦେଖାଲ ଏଇନା ଆମେ ଉଭୟ ପରସ୍ପରକୁ ଆମେ ପ୍ରେମିକ ପ୍ରେମିକ ସାଜି ସାରିଛି। ଆଉ ପ୍ରେମିକ ପ୍ରେମିକ ସାଜି ସାରିଲେ ମଧ୍ୟ ତମେ କିଛି ଲାଜ କରିବା ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ବୁଝିପାରୁଛ? ସାଧା ବହୁ ନାରୀ ଶାଢ଼ୀ ଓଢ଼ଣୀ, ଲାଜ ତୋର ଛଡ଼େଇବି ପାଖକୁ ଟାଣି। ଆଖି ଚାହାଣି ପାଗଳ କରିଛି ମୋତେ ଆଲୋନି ଟଣି। ଫୁଲ ପାଖରେ ଭ୍ରମର ଥିଲା, ଚୋରା ପିରତି ଖୋଜୁତ ଥିଲା। ଫୁଲ ପାଖରେ ଭ୍ରମର ଥିଲା, ଚୋରା ପିରତି ଖୋଜୁତ ଥିଲା।
भ्रमर ताकू करी लगिला फूलर बसी पिरस फूल मधु बसिला चुपी चुपी प्रेम ହେଲା দুই মন মিশি গলা ও চুপি চুপি প্রেম ହେଲା দুই মন মিশি গলা इन्हें विश्वास ला तो मो भल पाइबा केते हाँ प्रिय हला तो सतरे हाँ एथर विश्वास है जे तमे मते केते भला पाउछ बोली हलो हेले प्रिय छिले कोन मु सेई दिन को अपेक्षा करछि अरे को दिन को जो दिन मते तमे बदि पिछर सजाई की तमरी घर को नै जीव ए कथा देखलो तुम जो कथा कहछ सेटे समय आसु आ ए कथा मु पिता को निश्चय जणीबी आ तमको मो बदभूष समक सजे के नै जीबी सतरे हां हेले प्रिय आमे पुणी केबे देखा हबा जीबी देखाबा देख एटा होछि निगंज झरणार पहाड़ कूल ए निगंज झरणार पहाड़ कूल आराम पार्श्वे आ गोटे पुष्प उद्यानटे अछि से पुष्प उद्यान मध्य को जे जदि प्रथमे आसीबो से सेने बाट चाहि अपेक्षा कर बसथि बुझि परछ ताले जीबा तलेबे जीवा प्रिय हलो